इतना भूंडा जुल्म करया करें। इसा आदमी भगवान किसे नै ना दे, जिसा मन्नै मिल रह्या है। अरे मन्नै तो कदे दराती भी ना चलाणी आई। अरे इब देख, के दिहाड़े भुगतणे पड़ रहे सैं। छोरा है उसका न्यू बेरा ना, कड़ै पी कै पड़्या रह है। ये नटकस्से जा हाथां तै तो फारा हो गया। ये प्रदीप नै इसा लहू पी लिया। रात नै कही थी, मखा भाई चालण दियो पाणी नै, पर ना, पहला इनका भरवा द्यो। यो लिकड़ैगा पाइप तो इसमें ठोकणा पड़ेगा लत्ता लत्ता। अरे बंदे रे, कत्ती जुल्म कर दिए तन्नै तो। बांध कै धोत ना, पैर कै धोले कुर्ते पजामे, अर कदे धोत ना, अर गाम में जाकै बैठ जागा, जणु तो अपणी इसी तिसी करावै है उड़ै। बैरी कदे खेत में आके नहीं देखै, सारा सब के मैं कर द्यूं बस। इसा जुल्म कर रह्या है, जी तो इसा करै, इसनै सुत्ते का गूठा दे द्यूं, कम तै कम रांड हो जाएंगी, तो दिहाड़े तो ना भुगतणे पड़ेंगे। ये ताली कोन्या ल्याई के नट खोलण आली? माँ, ल्या री सूं। कित सै? उरे मोटर धोरै। मोटर धोरै इसी तिसी करावै है। ए भाई, इसनै कहूँ जब चला दिए। माँ, चला दूंगी। अच्छा। देख, कितना घास हो जाए। चार दिन कस्सी मत मारो इसमें। आए। हाँ माँ। लाइट गई के रा? पाणी अब बंद हो गया। माँ, मन्नै तो चलाया ए ना सै, चलाऊं सूं। आए, तू घरां ए रह जाया कर ना बेटी। अर काम करण कोनी आंती, तू मन्नै खूंडण आवै है, कह्या पाछै भी। कोन्या माँ लाइट। लाइट कोन्या। तेरा दिमाग खराब सै। के हो गया माँ? गेरी नै। हाथां तै तेरा बाप दादा का कुण करया करै, पलास ले ले, एकदम चाणचक तै ना आगी तो चप जाएगी अड़ै। माँ, इब खेत में पलास कित तै ल्याऊं? मोटर का तार सै, किमे ना हो। किमे ना हो। एक घणे फालतू की बात ना करया करे। किमे ना खेल होता, औरां धोरै बरत लिया कर, सारे दिन लादड़ी काट ली के ना, चलना है घरां। माँ, काटूं सूं, पर न्यू बताओ, तम छोह में क्यों आ रह्या सो? एक छोह में आ रही हूँ, अपणे कर्मां नै रोऊं हूँ, ठीक है? कि मन्नै तो नाग भी लिकड़ के ना खांती, मेरी मुक्ति हो जाता खेतां में। माँ, किसी बात करण लाग रहे सो? फिर मैं एकली के करूंगी? तू के करेगी? तू भी किमे ना कर सकती, मैं भी किमे नहीं कर सकती। क्यों? दोनों के धणी ए इसे मिल गए। तेरे और करम फोड़ दिया आड़ै ल्या कै नै, एक कना बहुत थी। माँ, कोई ना, न्यू ही हंस बोल के जिंदगी कट जाएगी। वे अपनी जिंदगी जी लेंगे, अपने कर्मां में जमींदारा लिख्या है। के जी रहे हैं? वो छोरा तो पी के पड़्या रहे है, उस बेशरम नै तो न्यू सोधी कोन्या, दिन सै अक रात सै, हैं? और वो एक, वो गाम का वो पंचायती आदमी, वो उड़ै तो उठे कोन्या चबूतरा पर तै, उड़ै ताश बजाई जा है, सारा दिन पिट्टै है ताशां नै। माँ, तू तो सोच कर कर मर जाएगी, अर उनकै ना लागणी एक भी, या मेरी रे रे माटी हो जाएगी। और बात सुन। हाँ। ये तार तूरा का है ना, नंग्या कै हाथ ना लाया कर, मर मरागी ना, अड़ै मुश्किल हो जाएगी, लेणे के देणे पड़ जाएंगे। फिर तेरा बाप आके न्यू कह देगा, अक मार दी म्हारी छोरी। माँ, चिंता ना करे, आज ताईं तमने छोड़ के ना गई इतने दुखां में, तो इब कित जाऊंगी और ना लगाऊं आगे हाथ। ये तेरा ही सहारा है, तेरे आगे दुख सुख रो ल्यूं। और तन्नै बेरा है, कुणबे में तो जो जो जिसा जिसा है बेबे, अपणा टेम पास करणा है, अपणा कर करा लेंगे। न्यू कहूं थी मैं, हाँ माँ। दो लादड़ी काट ले, अपणा सिर पर धर ले चालांगे। काटो सही। एक जणी नै तो भार्या हो जाएगी, दोनों ठा ले चालांगे, ठीक ना सै? माँ, ना माँ, मैं आप ले चालूंगी, काटूं सूं। तू काट ले, मैं वो देख कै दिन का पाइप पड़्या है, उसनै काढ के गेरूं हूँ, बाह देंगे ना ये, तो इस पाइप नै गैल दाब देंगे। इनका सुहान के सै म्हारे नाम की। देखियो, कदे तारां में उलझ के पड़ जाओ। ए कित्ते ना मरती मैं, मेरे पे कित्ते नहीं कड़कती बिजली पड़ती। मर जा तो रहण दे, कट जा। अरे खसम का तो भुगत्या जा है काम। छोरा भी तो इसा ही हो गया, ना मर्द माणसां के काम होया करें खेत खाता में। तम लुगाई का झाड़ झाड़ बैरी सै। देख के जणू तो इनका बेरा ना के बड़ा था। पाट जा, जाए रोए के, सामणे तो इसी तिसी में गए, पाट जाओ। रसोड़ा जा, जा कोई। इसे सुथरे पाइप का नाश करके धर देंगे। इतने विरोधी हैं। ए माँ, दाती किधर दी? ए, उसमें है, खूड में, खूड में टंग री सै। ठीक सै। ओहो हो, ओहो मेरे धन घड़ी धन भाग। अरे बेटा, क्यूकर याद आगी रे टिप्पन की, हैं? आ तो घणा बढ़िया काम नी कर दिया तन्नै। देख, मरेगा, तारां में उलझेगा। होया है तड़के तड़के शुरू। खा ले। खाली सै यो। हाँ? खा ले। खाली को खा। आया के करण सै तू खेत में? तू काम करण कोन्या आवै, अपणी इसी तीसी कराण आया है। चिंता करो माँ मेरी माँ की, रोटी लेके आ। ये रोटी थी। तो मन्नै के बेरा, टिप्पन धरया था अलमारी में, मखा मंडी जी। ओह। ले चल। आ जा। मेरी माँ भूखी होगी, मेरी बहू भूखी होगी, ले आया हूँ। अरे छोरा। तेरे की दिक्कत आई इसमें? अरे ये बगा दी तन्नै रोटी, शर्म आई? रोटी कोनी है इसमें, रोटी ना है इसमें। और के? यो खाली सै, सांप घल रहा सै। हैं? उल्टा भी बोल रहा है। ए माँ, आराम ते बोल ले, होगा कोई खेतां में। देखिए, जमींदारनी पाक रही पूरी। के करां तै, रोवां थारे आगे पाछे नै। हैं? मर्द माणस होण ते ओड़ देख, हम बीरबानी आड़ै दुखी हो रे। ए माँ, बैठ। सुन, सुन तो ले, मना तो था ना। बाबू तै भी कही, तेरे तै भी कही, सिरे राख ले। अरे राजाशाही जिंदगी जीनी है, ये काम कराएंगे। देख, तम न्यू बताओ, उरे क्यों काम खुंडण आगे? और तो तमने किमे काम सै कोनी। घणी ना बोले, ना धौल में टिप्पन की जगह तू पाओगी। तो तेरे मार दूंगी, जा आंगली भी कर दी तै, समझ गया? अरे न्यू कर, अपनी जिसी शक्ल सै ना लेकर भाज जा आड़े तै। बात सुन। देख। हाँ, बात सुना, सुना बात है। अपना काम है, काम करया करो, मेरे तो फालतू नहीं। हे माँ। बता दियो। माँ, जाण दे नै। कदे घणा एक्टिंग करता हो, चला जा आड़े तै। मेरी बहू आके बेइज्जती करे तू। जा उरा ती, कितना बेइज्जती हो रही। चला जा, माणस की तरह चला जा तू। सुना। मत ना आड़े गाम में तमाशा दिखावे। माँ तो रोटी कोन खा, रोटी खा ली। ठीक सै, खा लूंगी, जाओ। हाँ, बाजी। हाँ। जा। चल जा। यार तो फालतू ना। माँ, पड़ेगा किते? बेरा ना खेत तै भी क्यूकर पूछ्या है। के माँ, कति जीणा हराम हो गया मेरा, सच्ची बताऊं। हो लिया जीणा तो हराम, न्यू बता, इसे पूत पैदा हो जा, उस माँ बाप की कदे जिंदगी सुधर सके सै के? ये बाप की तो सुधर रही है, ये माँ की ऐसी तिसी कर रखी है दोनों ने, ठीक है? बाप का तो खाज भी कोना चलती, कित छप्पे है, कित उग्गे है, उसने कोई मतलब कोन्या। बस बढ़िया खाणा चाहिए, बढ़िया ओढ़णा पहरणा चाहिए, बढ़िया अंगोछा चाहिए कंधे पे गेरण नै, और लुगाई की चाहे जूती टूट रही हो, चाहे चप्पल टूट रही हो, इनने कोई मतलब नहीं। माँ, आज वा कहावत साच्ची होती देख ली, माँ पे पूत, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, न्यू का न्यू बाबू पे जा रहा है। कम ते कम इतना तो सै के बाबू दारू तो ना पीवे, यो तो नशेड़ी और बन गया। ए दारू ना पीता तो और उसमें भतेरे वो हैं, घणा करके सड़ावे है ना वो। इसे खसम का के करेगी? इस तै बढ़िया तो है बालक का ऐब तो दिख जा, उसमें ऐब भी ना दिखता, वो सारा गाम में सुच्चा बण्या हांडै है। वो म्हारी इसी तिसी करके धर दी उसने। कौन सी कूड़ में जाके रोऊं? माई, तू रो मत। न्यू बता, तेरी बेटी सूं तो, बहू सूं तो, सारे सुख दुख में तेरी गैल खड़ी सूं। मैं तो तन्ने कदे किमे ना कहती। अर देख, कितने खेत में लाग रहे सैं, कोई देखेगा ना तो बेरा ना के सोचेगा। माँ, अपणे घर की उड़ै सै, जरूरी कोन्या किसे तै बताणी। घर की उड़ै बैरण, ना घर में रो सकते, ना बाहर रो सकते, हम तो है ना रो भी नहीं सकते। हंसण की तो बात, हंस्यां तो मुद्दत हो गई। माँ, फिर क्यों रोवे सै? न्यू बता, रोवेगी तो भी या जिंदगी इसे दुख में कटणी है, अर हंस के काटेगी तो दोनों माँ बेटियां का सुथरा टेम पास हो जाएगा, अर कट जाएगी जिंदगी नुए। पास करणा है बेटी, और जीणा तो के है, या जिंदगी थोड़ी ना है, नरक है यो। हाय वो माँ। कह्या करें ना, अक सतयुग अर कलयुग अर फलाणा युग अर धिकड़ा युग, म्हारा तो यो बेरा नी कुण सा युग सै, इस तै गला छुटेगा कि ना छुटेगा, बेरा नी बेबे के होगा। तू मन्ने एक बात बता। बता रखी है, तूने बता, तन्ने बरोटी काट ली कि नहीं काट ली? हाँ माँ, काट ली। चल तो बेबे ठा। तेरी तो घणी गई, अर थोड़ी रहगी। मन्ने भी देखे ने, मैं जिंदगी का क्यूकर धक्का लगाऊंगी। तेरा भी करांगे बेबे जुगाड़, तन्ने के न्यू के न्यू छोड़ के जांगी। जितना सांस है इतना तो कमाऊंगी। आजा माँ। वो टिप्पन पड़ा सै उरे, आते ने ठाऊंगी। पहले खेत का और फिर डांगरा का। सब दिन यो धंधा ही को खत्म हुआ ने। बेरा नी। इसका मैं कदे किम बड़ ज्या। बेटा, गर्मी में और डाण के करण लाग रही हो रे? बाबू, के करूँ थी, तमने बेरा ही सै काम धंधा, खेत में ती आई थी, डांगर संभाले हैं। थारा बेटा न दारू पीण ती ए फुर्सत कोन्या। और वो इतना समझा लिया मन्ने, फिर गिट्या आ गया आज। मन्ने जाण दे घर ने, मैं देखूँ उन्हें। तेरी सासू कित सै रे? बाबू, माँ तो भीतर ए सै, पर बात इसी सै कि मैं खुद समझोगे ना, जब उसने समझा पाओगे। ले, मैं जाके समझाऊंगा तेरी माँ ने। चल घर ने, भी तो गर्मी हो रही हो रे, मैं देखूँ इन डांगरां ने तो। जा सूं बाबू। माँ ने तो 70 भर कह ली, उस तो डांगर डूंगरा ना संभाल दिया करे। किते न किते इसका करना पड़ेगा राह घाट, ना यो के बसण दे हनु। ये तो बुरा ही है। हैं? हाँ। के करे है? के करवाओगा? करा अपना धंधा। होगी। आ जाओ ना। आ गया, पा गया रात ने। म्हारे हिसाब ते तो लद्दाख जा रहा है। घर में तो जब दिखे, जब तू घर में रहता हो। ते टिकण भी देण दे हो, कदे कोई पंचायती ठा ली जा, कदे कोई ठा ली जा। अरे, या घर की पंचायत बिगड़न लाग रही, इसने तो सुधार ले। हैं? ये दूसरा का करता हांडा तू, सारे मुकदमे सही, अपने घर का भी कर ले। तो घर का है, थोड़ा समझा लिया, कई बार समझा लिया। तू समझेगा जब समझेगा वो, तू ना समझता, तू घर की जिम्मेवारी ना ले रहा। खेत में करो तो लुगाई करो, घर ना करो तो लुगाई करो, हैं? तो इसे के काले काटड़े चाब रखे हैं क्या हमने? तो मैं सारा मेरा लिख रखा है के ब्याह दिया, थ्या दिया और ये बीच के बड़ पीपल बधेंगे। आ तू तो पांडा छुटा गया छोरे ने ब्याह कर, फिर मेरी क्या तो रेल बना रखी है जब, हैं? तू समझा लिया कर थोड़ा बहुत। बस समझाया तो मान गया, समझाण ना कसर छोड़ती होंगी। ओड़ कुलंग सै, थप्पड़ मन्ने मार लिए, चट्टू मन्ने मार लिए, अच्छा लागे है? कल न लोग के कहेंगे, मारते भी भुंडे लागा। हाँ। आज एक दिखा हलवाई की दुकान देख के आया सूं, वो करवाए दी कि मैं दिखा लायक जाती है धंधा से। या बात पहला सोच ले, वह बहू है, उसकी क्यों खराब माटी कर दी? अरे किसी के वह बात सै, या ना आवे तो कम से कम मैं एकली दुखी थी, ये वह गैल्या दुखी की हो गया बेचारी की मैं ना कहती तै। तो मन्ने के नू बेरा था, नू बिगड़ जाएगा। न्यू बिगड़ जाएगा। खेत में भी वो टिप्पन ना खाली ना ठा ले गया, उन्होंने चलती आणा न्यू कोन देखी, इसमें बोझ सै क ना है। रोटी देण गया हुड़ मारी। बेल्या आज तड़के पी के ना बटंड हो जाया है, सारा दिन क्यूकर जा है, क्यूकर ना जानता, उसने क्या का भी लक्षण कोन्या। नू ये तो बात करके आया हूँ आज, वो सारे सामान की कर बात, वो सामान गिरवाए दी दुकान में कर लेगा, दिखा कि मैं तो कमा लेगा पैसे उसमें। मैंने कहूँ, इसने काम धंधा ला दे, इसकी संगत सै खराब, ठीक है, या संगत बिगाड़ रही है इसने। तो संगत तो उठे दुकान पे भी जाके बैठेगी। बैठेगी, उड़े काम धंधा तो सै अपना। थोड़ा बहुत खुद ने समझना तो पड़ेगा, जिते चलेगी वा भी। मैं तो पैसा ही तो ला सकूं, और मैं क्या करूं, उठे बता। तो तू कर ले बात उसते, कि मैं समझ जाता है। नो भाई, बात उसते। अरे उसते कर ले, जिसने बैठना सै दुकान पे। सै किधर वो है? बारणा जाल का जा रहा है, वो घर ना कद बड़ा है। आने दे, दिखा करूंगा उसते बात। बढ़िया कितने बैठे रहेगा। कितने में बैठा है जुगाड़ियो? किराए पे सै, सामान तो अपना गिरना पड़ेगा सारा। तो वो सामान की बूझूं, और तन्ने इतने पीसा में, तू इतना ब्योंत सै के तू ओड़ा जमीन ले लेगा? 1-1.5 लाख रुपया लगेगा, दीपक ते कह दूँ हूँ, पहुँचा देगा वो, ना आ जाएगा लेके। इब इसका काम तो चालू करवावां कुकरे। अच्छा, तन्ने दीपक तै बात कर ली, अर दीपक ने तेरे ते 1-1.5 लाख रुपये दे दिए, अर पाछे वा माटी कूटती हांडेगी, जात लेती हांडेगी, जब कड़ा लुकेगा? तन्ने उसकी बहू का कोन्या बेरा, किसी है वा। इसी होंती तो के अपनी सासू नै आड़े न्यू दुखी छोड़ के जा है वा? उन्हें टंडी राय न्यू उठाया है गैला जाण का। अक भाई आड़े तो रांद कट जा म्हारी क्यूकर। तन्ने इसी बल्ली ला ली, अर दीपक एकला के कर लेगा? उकी बहू नाट जाएगी तो उसकी हिम्मत सै, दे देगा वो रुपये? कहण में के जोर पड़े, एक बार कह के देख ल्यां, वो तो वो सोचेगा, देणे सै कि नहीं देणे सै, न्यू तो बेरा है। मैं तो साच्ची बताऊं, यो दीपक लिकड़्या था ना आड़े तै, वा बहू नै जो क्लेश तार्या था, मेरे न्यू होगी थी, मखा इब तो हेमलता, एक छोरे तै तान बजाणी पड़ेगी, क्यों या तो इसी डाण आएगी, या तो इसनै आण कोन्या देवै। तो वो के जाके राजी था, वो दूसरा इसा लिकड़्या, अक उसका भी उस्ताद, वा बहू ढंग की है, तो यो छोरा बेकार सै, वा बहू बेकार सै, तो वो छोरा ठीक सै। मतलब है ना, कुल मिला के दो छोरे हैं, दोनों की इसी तिसी हो रही है। साच्ची बताऊं बात। के बता? ना, करण नै तो तू के कर सकै है? तू तो अपणा तड़के, मैं न्यू कहूँ, नहाया कर, धोया कर, अपणा सही तरियां सेंट सांट मार के जाया कर। हाँ। उड़ै बैठा है, न्याय पाणी करै है, तो न्यू होणा चाहिए, हाँ भाई, आया है चौधरी साहब, इसा और रुतबा होणा चाहिए तेरा। तन्नै घर तै के लेणा है? औलाद तो ना रख रुतबा ना। हाँ, तेरा सै, सब जाणै है जिसा तेरा। हाँ, थोड़ा कमा के दे दिया और मेरे हाड्डां नै बेच ल्यो। हाँ, वाए सै, अपणा बखत पे चल रहे हैं ना, तो किमे नहीं, सौदा सादा है। हाँ। पर रोवां तो रोवां किसकै आगै? दुख तो इस बात का है। सारी चीजां ठाट कर रखे, सारी हाण मैं लग गया ना वैसे। मैं तू क्या लग गया रे? खराब हो जा, बेच दो मन्नै किते। अब मैं किते ना बेचती बाबा। वो आया था, वो किरसन का छोरा, वो बूझता हांडै था। उनकी भीत भ्यात गेर दी किसे नै, वो डेयरी बनावै थे ना। हाँ। वो इन लत्त्यां नै भी तड़के धो गई थी, इब दोपहर में आके तार ल्याई। इब इनकी तह करो, फेर लाइट आवै जब प्रेस करो। हर रोज रोज का यो ए काम, बेरा नहीं। के रोज रोज का काम में आ गया तेरा? जोर पड़ जा काम करदे हाण, है ना? मेरा काम करते हाण जोर कोनी पड़ता। और? थारे दारू तै जोर पड़ा है मेरा। मेरा दारू तो तू पैग बना के दे सै, के तेरा बाप रपी दे सै के ले पी लिया करो जमाई। हाँ, इब या भी उम्मीद राखो हो कि मैं तमने पैग बना बना भी दूंगी। वाह, बहुत बढ़िया सोच सै। मेरे हाथ कोनी कट रहे जो मैं तेरा हाथ तै दारू पीऊंगा, ठीक है? समझ में कोनी आया, जमाई आया है कोई तो बाहर तै आया करे, न्यू पूछे, पाणी ल्याऊं, चाह बनाऊं के किमे और किमे ल्योगे ना, मतलब ए कोनी। मैं तो न्यू कहूँ सूं, मेरे हाथ की दारू तो किसे के हाथ तै मत पिया करो, के अच्छी चीज सै। हाँ, सही कहा तो, मैं पींदा कोनी किसे के हाथ तै, क्या हाथ पीणी है? राम नै दो हाथ दे राखे, खुद पीऊं सूं, खुद के रपियां की। के सोच के ब्याही थी थारे मैं मेरे घरक्यां नै? तेरे घरक्यां नै बेरा होगा, मन्नै के पूछे सै? मन्नै तो देखण आए थे, पसंद करके, मेरे घरक्यां नै तू पसंद आगी, कर दिया ब्याह। किमे तो शरमा लो, इसी अच्छी चीज होवे ही ना, तो थारा नंबर कुण आण देवे है? छोड़ दो ये दारू नै, किमे ना धरया इसमें। तो मैं एकला कोनी पींदा इस देश में, ठीक है, छोड़ दो। श्याणा, मैं थारे आगै हाथ जोड़ूं सूं, बकस दो, मत पिया करो या दारू, ये घर का नाश हो जाएगा कती। और किमे, और किमे रह रहा तो वो कह दे। जितना कही सै उतना ही कर दो। बात या सै, ना तो मैं तेरे रपियां की पींदा, ना तेरे बाप के रपियां की पींदा, मैं पीऊँ हूँ मेरे रपियां की। मन्नै मान ली, मेरे बाप धोरे तै रपिये ना आते आपके पीण खातर, पर रपिये तो घर तै ही जा सैं ना आपके पीण खातर। बस तो तेरा के दिक्कत सै, मैं तो न्यू ही पीऊंगा। अपनी जिंदगी में तो मजे लिख राखे हैं यार, ल्यांगे। दिक्कत सै मेरे, काम करूँ सूं साबे दिन, मेहनत तै होवे है वा कमाई, जिसनै आप एक मिनट में उड़ा आओ सो। काम मेरी मर्जी तै कोनी करदी, तेरी मर्जी तै करे, तन्नै मजे आवैं उस काम करण में। हाँ। क्योंकि तेरा बाप का घराणा है, ये करे सैं तन्नै जमींदारा, अर अड़ै तन्नै किल्ले देख दी, राल बगा दी। हमनै तो कदे पहला काम करया ना, सीरी करया करदे। अर मेरा बाप नै तो कदे न्यू कोनी कही कि भाई यो पाणी का गिलास ठा के धर दे, अर मैं तेरे आगै आके धरूंगा। क्यों, महाराणी सै मेरे सर पर तू? हाँ, थारे बाप कै तो मिल सीटी मारे है, जो तम खेतां में मजदूर लगा दोगे, वे मजदूर काम करे जांगे, फिर उन्हें महीने आले दिन तनख्वाह दे दोगे। अर ऊपर तै फसल का तो न्यू भी भरोसा कोनी कि राम उसनै बढ़िया होण देगा कि ना। जिब्बे कोनी करया करां हम जमींदारा, राम का भरोसा कोनी, म्हारा खुद का भरोसा, हमनै मजे करणे। सीधी बात तो या सै। अर तेरी चै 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 तै घणी पीण लग गया हूँ मैं, सर में दर्द कर दिया तन्नै आंदे ए। कोए तो न्यू कहा करे, ल्यो थक रहे होगे और किमे नींबू पाणी बना दूं, रोटी पूछी इस तन्नै? कदे शुद्ध मुँह बात करे सै के? तेरी तो या चै चै खत्म होए कोनी हो। बात तो मैं थारे भले की करूँ सूं। अरे मेरे भला नै टाल कर दे, तू तेरा भला की सोच लिया कर, कोई आ जाई धोल कै तळै आगी ना, हांडेगी घिसड़दी। जो बात कहूँ सूं ना, या मानोगे ना, तो इसमें दोनुआं का भला सै, किमे बुरा कोनी होवे। मन्नै इसे भला की जरूरत कोनी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, ये ज्ञान गंगा मेरे आगे ना खोल्या करे, ठीक सै? सारा दिन लोगां की बह बह सुण के घर नै आऊं, इसी या धीर त्यार पावै सै, इसी माँ हो रही सै। के बात ते के चाहो तो मैं मर जाऊं के? जब तो तू राजी हो जाएगी, बढ़िया तन्नै गुलछर्रे उड़ाण नै मिलेंगे, जब मर जाऊं तो। किसी बात करण लाग रहे सो? इसी सही बात करूं हूँ। वो कह्या करैं बूढ़ले, वो टाचर आला ऊँट पहला टरड़ा आवै, उस तरह टरड़ा हो तू। देख ले सच्चाई कहंदी, कुत्ते की ढाल मैं आई है, मन्नै तो बेरा है, चाहवै न्यू है तू। मैं क्यों टरड़ाऊं थी? मैं तो थारे भले की कहूँ सूं, मानोगे तो चैन पाओगे, कोई काम धंधा शुरू कर लो। काम धंधा शुरू कर लो। क्यों, तेरे बाप नै अड़ै रपिये बगा के जा रहा है कि ले जमाई, काम धंधा शुरू कर, फैक्ट्री चालू कर दे। माँ का जन्म सुधर जाएगा। क्यों हर बात में मेरे 50 एक लाख रुपये लिया, मैं ये काम शुरू कर दूंगा। सै तेरे घर क्या ब्योंत? उनने भी दारू पी पी उड़ा उड़ा गेरोगे। क्यों? क्या खातर ल्याऊं? घणी ना बोल्या कर, मैं तेरे तै 50 बार कह ली है, मेरे सर के ऊपर तै जा है ना बात ये, इब तो तेरे है ना हाड टूटण का मैच है, तो और किम्मे कोनी। तेरे चार आंगली मेरे बाप का नाम लियो सो तमे। तो तेरे बाप नै तू पल्ला बांध दी मेरे, ना सुथरी जिंदगी जीऊं था। क्या घर ना के किसे टाइम आऊं, किसे टाइम जाऊं। थारे कोई आवै ही ना थी, खामखा की पागल बणाओ, थारे कमा के घर भर दिया होगा। फिर क्यों आवै तू? मेरे कोई आवै ना थी तो तू क्यों आई? आगी, मेरे कर्म माड़े थे। मेरे थे कर्म माड़े तो, जो तू आई सै। सुथरी जिंदगी चल रही थी, आवां थे, खावां थे, पीवां, सोवां थे। मन्नै ये सारी 24 घंटे भड़क सै, घर नै जावांगे, वो रेडिया बाजदा पाओगा। कितना ही माथा मार लो थारी गैल, थारे समझ में ना आणी। मैं तो न्यू सोचूं थी, सुधर जाओगे, कोई ढंग का काम शुरू कर देंगे। तेरे, मेरे माँ बाप कोनी सुधार पाए, तू सुधारेगी काल की आवड़ी, हैं? ना शाणा, मैं तो तुमने किम्मे ना कहूँ, मेरे पे होएगा वो मैं कर लूंगी, ना टाल हो जाएगी। ओहो, ये बड़ा अपना नहीं सुना। सुणे के? हाँ। के करण लाग रही है? किम्मे ना, चूड़ा बदल के देखा। या कापी ठा धर दी बैंक वाली। इसका क्या करो थे? अरे। थोड़ा ले गए थे। बैंक में गया था। क्या खातर? बाबू का अकाउंट में रुपये गिरवा के आया हूँ 1.5 लाख। तो संदीप का काम कुम चालू करवांदा होगा, मैं ठीक सै काम सेट हो जाएगा ना, तो दारू पींदा कोनी हांडेगा। थारा भाई ने जिंदगी में ना कमाणा, उसने सदा निठल्ला रहने की आदत थी, है और रहेगी, समझ गए? उसके ऊपर अपना रुपया बर्बाद करने की जरूरत ना है। के स्याणी स्याणी? एक बात बताऊं, अपना रुपया सै, देख, अपना बालक बरतै है तो अच्छी बात सै, ये अपना घर का सै, ठीक सै, ये मेरे पर बरतना अलग बात हो है, और रुपया ठा के कुएं में गेर आओ के गल गए पानी में भीज के, कदे निकलने कोनी, वा बात अलग हो है। कुएं में गेरण वाली क्यों बात करे है? तो एक बात बता, तन्ने कही तो मैं उठ के चाल पड़्या था ने, आए मेरा घर छोड़ के उरा आ गया। बरसाती मेंढक है जो चारे दिन काम करया करे, पांचवें दिन है ना पड़के आके बेड पर सो जाएगा रुपया उड़ा के। किते का ना करे, बाबू का फोन आया था, मैं तो ला भाई ढंग तै कह अगला, न्यू कह भाई बाबू मैं काम कर लूंगा, कोई दिक्कत कोन्या, थम मेरा काम सेट करवा दे, क्यूकरे। थारा बाबू ने खुद ने तो झंडे गाड़ दिए, सदा हांडे जागा, कदे आज उड़ा, आज उड़ा, आज उड़ा, कमा के ल्याणा नहीं करना उसने। हम दो रे बाबू के छोरे बराबर के जवान। तो दूसरा कमाता क्यों कोनी? उठे तो थमने मुश्किल तै तो मैं काढ़ के ल्याई थी कि चलो एक ढंग की लाइफ शुरू करांगे, रुपया कमावांगे, जोड़ांगे। इब इसका मतलब यो थोड़ी ना कि लाइफ थोड़ी ठीक होई है तो रुपया ने उड़ा उड़ाण लाग जाओ। स्याणी, एक बात बताऊं के मेरा परिवार सै वो। एक तो ये बिचारा मुंह ना करया करो, मेरा परिवार सै थारा। जब थारा लठड़ रहा था, टोटा रहा था, जित परिवार ने ना पूछी, और आज रुपया है तो बाबू के भी फोन आ गए, भाई भी काम करने की सोचे है। मैं एक बात बताऊं, मेरा भाई ने मेरे तै आज ताईं नहीं पूछी, पर मेरी माँ, मेरा बाप हमेशा मेरे गैल ही रहे सैं, तो किसी किसी बात करी जा है। तो रुपये थारा माँ बाप उनको चाहिए ना, थारा भाई खातर चाहिए, कमा लेगा, बहू रही गाम तै लेके दे देगी। घर तै लेके दे देंगे, गरीब परिवार सै उसका माँ बाप का। फिर मेरी गलती कोनी तो वा गरीब परिवार की है। फिर तै तो समझ सके है। मैं क्यों समझूं सबकी प्रॉब्लम, मैं क्यों समझूं जब म्हारी किसी ने ना समझी तो? मैं तो 1.5 लाख रुपये गिरवा, ठीक सै, कि मैं ऊंची कूची नीची कूद, मैं कोनी मांगू उल्टे रुपये। नीची कूद। बात इसी, बैग पैक करो और घर कानी हो ल्यो। ये पूरा मैं भी कोनी रहने दूं, जब रुपया 1.5 लाख दे दिया ना, तो न्यू देखना चाहूंगी कौन सा व्यापार खड़ा करेगा वो, कड़े से रुपये बरसेंगे। स्याणी मान्या कर। अब थारे माँ बाप ने झूठ बोल के रुपये लिए हैं। क्या के झूठ बोल के, मेरा बाप झूठ बोला है? हमने विश्वास होगा, मन्ने 1% विश्वास कोनी थारे माँ बाप पे, ना थारा भाई पे, उस घर में मन्ने विश्वास है कोनी किसे पे, समझे? ठीक सै। अगर वो इतना भला होता ना तो आपकी माँ ने और आपकी लुगाई ने खेत में काम करने कोनी भेजे। वो बाप थारा लठ बरगा है, उस पे किमें होता ना जाता ना, टांगां ने मारता डोले जा है। ठीक सै, ना बोले, मेरा कमावड़ा रुपया था, मैंने दे दिया, के बात होगी तो? फिर थारा कमाड़ा था तो गले लाग के कमवाऊं हूँ, कमाड़ा था थारा। आज की ट्रेन पकड़ो और चलो, बस हो रहा है। बाबू ठीक ही कहता पहला ही, भाई, बालकां तै बात कर ले, बालकां तै बात कर ले। पर मन्ने सोची समझ जाएगी, पर इसकी नीत है ना, उसी हाल से भी। पों पों ना करो इबे, हो लो त्यार। ठीक सै, आया। देख ले भाई, सामान अपना अच्छी दाम सारा, ठीक सै, सारा सामान अपना है यो, फ्रिज फ्रिज, कूलर, टीवी टावी, सब किमे। ठीक सै बाबू, सारा की बात कर ली होगी ना कदे? हाँ, सारा अपना ए सै, मेरा तेरे की ढाल दिमाग ना चल रहा, एक एक चीज देख देख कर जिद ली सै। अर वो कारीगर वाली बात होगी? कारीगर सांझ नै आ जाएगा, ठीक सै, वो काम गया है एक बार, ये तार गया समोसे समोसे, इतना तू देख लिए, बैठ जी आराम से। कोई बात ना बाबू, एक बात तो सै। हाँ। तन्ने सदा मेरा साथ दिया, अर आज भी तन्ने साथ दिया, मेरी इतनी बड़ी दुकान खुलवा दी तन्ने। भाई, आज साथ मन्ने ना दिया, तेरे भाई ने दिया, दीपक ने। अच्छा, भाई ने दिया है साथ? हाँ। भाई ने दिवाई है दुकान, है? हाँ, उसने दिवाई सै, उसने जो खर्चा लाया था ना, तन्ने बेरा है भाभी तेरी किसी सै। हाँ। उसकी लिहाज रख दिए। ना बाबू। अच्छी दाम चला लिए इसने। बढ़िया दाम, बढ़िया चलाऊंगा और उसके तावली रुपये तार दूंगा। तार देगा तन्ने आगे और तेरा काम बधवा देगा। बस तो बाबू, अर भाभी आगे जिक्र ना होण दियो, ना तो भाभी उसका जीना कळिया कर देगी। मन्ने तो एकला तै कही थी उसते, मन्ने बेरा था, ठीक है, तो तेरे ऊपर सै, तू कितनी की मेर राखे, के ना राखता। और याद रखिए, 1.5 लाख उसे ने दे राख्या है यो, कदे इन्हें सारा नटवट कर दे, सारे सामान का ध्यान रखिए अच्छी दाम। ठीक सै बाबू, चिंता ना करे, जिस तरह तै कहेगा ना, उसे ढाल होगा। और मेरे तो या जी में है, इतनी बड़ी जगह आगे, फास्ट फूड का और कर लेंगे आपां, एक कारीगर और देख लेंगे। वो पाछे की बात सै, पाछे देख लेंगे, एक बारी धंधा नै जमा ले पहले अच्छी दाम। जम रहा है बाबू, यो तो जब थारी दया रही, जमाया जमाया थ्या है, बढ़िया चलावांगे। दया तो दया करणी है ना कर दी, इब तन्ने देखा कितना पार तार देगा, ठीक सै, संभाल दिए, और मन्ने पंचायत में जाणा है, मैं जाऊँ, और उरे लुंगाड़ुआ ने मन्ने बैठाइए, कदे उरे ना, बैठाए ना रखे, सारी दुकान की हत्या कर दे। जाऊँ मैं। हाँ, ठीक सै बाबू। हाँ। दुकान तो ठीक थ्यागी, टीवी भी सै। बाबू ने नू तो कदे रुपया का हाथ कोन लाण दिया कि ले बेटा खर्चा कर ले, और दुकान का भरोसा है रुपया 1.5 लाख दे गया। चलो कोई बात ना, अपना काम ही भी या चलाओगी, किसे का मुंह कान देखण की जरूरत कोनी संदीप तन्ने, जी सा ले। बेरा ना कित चाल के जा रहा है, कुड़ पर होगी। चल तो। ना दो रोटी ना। तो चाल लो आगे ना, इब शर्म आवे के चालते हैं। राम राम बेटा। ठीक सै? हाँ, ठीक ठाक बेटा। इब तो ठीक होवेंगी, 1.5-1.5 लाख रुपया की माता धोक दी, है ना? सुख शांति तो थारा रहती कोनी माँ किसी चीज की। पूरा तो लिकड़ गया हमने तो भी सुख शांति कोन रहने देते। हाँ, रुक भी जाया के, के हो गया? के जुल्म हो गया? चुप हो जाओ। जुल्म क्यों मत है? एक बात बताओ, जब मैं थारा इस बेटा नै उरे तै लेगी काढ़ के ने, क्यों कमावांगे, रवांगे सुथरी तरिया, तो तू भी क्यों ना कमाण देते हमने? क्यों जीणा हराम कर रखा है बाबू ने म्हारा? हाँ यार जू, तू इसी बात करण लाग रही, इस बेटे खातर हमने कुछ ना करया है के म्हारे पे इतना भी हक कोन्या? तो थमने जो करया था वो करया था, नौकरी मेरे गेल्या लाग रहा वो, मन्ने मेहनत कर राखी उसके पीछे, ठीक है। थमने जो कर राख्या था ना जिस बेटा खातर, वो दिख उरा हांड टांगे हम टांग मारता नशेड़ी किते का। के कर लिया उसके खातर? 1.5 लाख रुपया ले लिया बाबू ने, के कर लेगा वो? मुंह ते पीऊगा उन रुपया का, वो कदे न्याल ना करे। रही सी उसका परथा और करके धर दिया, वा बन्नो ल्या दी। ए बन्नो तो ठीक है बेचारी, बन्नो के अपनी इसी तिसी करावे। और 1.5 लाख रुपया तो यो न्यू लिया है कि भाई वो दुकान अड़ी सी करवा दें, किते हांडा ना गा। आज ती कमाया उसने, जो आज कमा लेगा। ले एक बालक ती करके तो देना चाहिए धंधा। हमने ना बेरा, मन्ने अपना रुपया चाहिए बस, सीधी सी बात है। थारा बेटा धंधा करो चाहे ना करो भाई। अपना किला बेचो, अपनी लुगाई की टूम डिगाओ, चाहे किमे करो भाई, अपना तक सीमित रहा करो, हमने दुखी ना करया करो, मैं हाथ जोड़ू हूँ। ये तो के दुखी कर दिए बरण, तू तो ई ढाल करण लाग रही, तू जो गृहिणी है। जो रुपया सेव करा वो उरा मंगवा लिया, ठा के ने के जोड़ा बैंक में? 1.5 लाख रुपया है थारे धोरै, ये तुम कितने दिन के लिकड़ रहे हो? आड़ फुड़ाई का वो, थम भी खेती करो, दोनों सासू बहू किमे कमाते क्यों ना? अरे जमींदार माँ के सै, नू तो बता दे एक बार। अरे खेती खसम सेती ना रेती की रेती। बेटा, दोनों सासू बहू लागे रवां हां। ये तेरा बाबू और यो छोरा कदे जाके ना जाखे। तू न्यू बता दे, पानी भी मैं लाऊं हूँ। के खेतियां में खेती है? तो इसमें मेरी गलती है? तू न्यू बता दे, ये थोड़ा बहुत तो थारे पर भी म्हारा वो हक होगा, अक कोन्या? आके इस घर में थे ना जित्ते ही था, इब अपना दम पे कमा रहे हैं, दम पे रह रहे हैं। इसका मतलब यो कोनी तो रजब जी मैं फोन करके दूसरा बेटा खातर रुपया मांग लिया, खुद खातर मांगो धणी बीरा खातर, थारी सेवा तो कर। तू हला हला क्यों मारे है बैरण, के तेरी मैं छोटी क्योंकि तमने हम हला राखे हां, ठीक है। अरे बाड़ा फूक के आए हां ना अपने। और मैं पहले नाटी थी तेरे बापू ती ने, मखा मत ना रपिये ले, मत ना रपिये ले, पर ना, मेरा बेटा है, मेरा बेटा है। पंचायती आदमी, उसने गाम में कोई आना देणिया कोनी। ठीक सै बेटी, न्यू कह दिया करे, चलते आगे दो धक्के न्यू फालतू लग गया करे। लखणा सिरे लागे धक्के ना, मन्ने कोई शौक कोनी किसे के धक्के मारण के, ना मुरा के राजी, ना मैं थारा मुंह माथा देख के राजी। सारे बेशरम इकट्ठे हो गए। मेरे धोरे क्यों बैठा है? जा। फिर वा रोएगी। मेरा रोणा है, पूरी जिंदगी रोंदा हूँ, हाँ रोऊंगा, मन्ने ढंगी सा लागे सै। जब तै मैंने इसके लिए ब्याह करया ना, रोने लाग रहा सूं माँ। माँ बाप तै दूर कर दिया, भाई तै दूर कर दिया, बालकां तै दूर हो लिया, के रह गया? गाम राम छूट गया मेरा। किमे कोनी, खाली रपिया रपिया दिखाई सै ना, या लुगाई किमे कोनी देखदी माँ। अरे थमने ना न्यू करया करे बेटा, ठीक सै आए गए घरां की हो ना, वो न्यू करया करे। उस दिन तमने काट दिया, मैं तेरा कह दी, तू चला जा भाई, कोई बात ना, चला जा, तेरा घर बसा ले, न्यू घर बस्या करे के? के करूँ तो अपनी इसी तीसी कराऊँ। रोज आड़े ही मुंडी महाभारत होया करती रह जा, आड़े लोग तमाशे डोली अब चढ़ चढ़ देखत है, कित पाछा छुड़ाऊं कि ना छुड़ाऊं। तू चल्या गया तो घर में और कलेश बतेरा छोड़ गया। तेरी माँ ने तो सुख का टूक सै कोन्या, ऊपर टुका करे ना आग, तले आंसू ऊपर टूक रहा है मेरा सारी हाण। अरे के पैसा, अरे के पैसे की बात, या मड़ी इसी तीसी हो रही है बखत की। अरे मैं ठीक है। कही थी तेरे ते माँ। जब तक अगर माँ बाप जन्म देण के साथी हो हैं, कर्मां का साथी अपना आप हो बालक, पर मन्ने अपने हाथां अपने बालकां का उजाड़ दिया। अरे वो एक क्या दिन का कोन है भाई, मैं तो सब्र का मुक्का मारे बैठी हूँ, ठीक है ना, मेरा बस का के मैं जिसा धंधा बस का है, खेतां में पड़ी रहूं पागल कुत्ते की तरियां। एक माँ। ना खाण का बेरा, ना नहाण का बेरा। माँ ध्यान रख्या करा तू तेरा, हैं? ये ध्यान रख। तू के पार पड़े सै, नू बता रहा तू। रोई। वो दारू पी कर किमे किमे बक जा है, तेरा बाप का तवा चढ़ा है, तेरा बाप बक दे भाई। आड़े तो झोली पसार रखी है भाई, कोई गाल घाल दियो। ये सारे काम सै माँ, एक बात बताऊं, सारे काम बाबू के सही है। क्यों बाबू ने हमेशा पंचायत, पंचायत वा दिखी, क्यों घर का फैसला कोनी रहा बाबू कदे? घर का तो उन्हें कदे घर का फैसला ना बाबू ने करया, ना कदे बाबू बात गेल्या न्यू कह दे, रांड तू आई है जब तक घर का माहौल बिगड़ गया। अरे मन्ने के कर दिया, इतनी तरह बसाया है। माहौल बिगड़ गया, माहौल तो खुद ने बिगाड़या था, हैं? घर ना कदे रहा कोन्या, हाँ, बाहर ना लिकड़या रहा, हमेशा काम बाबू है था। पर आज बाबू ने ये देखा है कि थमने बिगाड़ दिया सारा सौदा। माँ, तेरी गलती कोन्या। आज 1.5 लाख की बात मैंने इतनी सुन के आंसू, मेरा जी ना करा था ना, फिर भी बेरा यार बेटा, मन्ने बेरा है। अरे यह क्या दिन की होती तो क्या आड़े तो जानता रहे। अरे नौकरी दुनिया के बालक बाहर करे, हमने थारी में इतना भी साझा कोन्या। अरे माँ बाप ते न्यू सोचा कर बालक बड्डा हो गया, कमावेगा, म्हारा सहारा लावेगा। हमने तो वो सुख भी कोन्या मिल्या कदे। कुछ नहीं, जिंदगी में किम्मे नहीं कमाया। मैं तन्ने कहूँ, जे कमाओ ना तो औलाद कमाओ, पैसा तो आनी जानी चीज है, पर मन्ने औलाद भी नहीं कमाई, किम्मे नहीं कमाया, फूटे नसीबां ते। माँ, थमने थारा फर्ज निभाया, पर हम ना निभा पाए। तेरे जो बालक सै ना, ये ना निभा पाए। दोनों खत्म सै माँ जमा, दोनों खत्म सै। एक दारू पी के हो तो गया। वो छोरा, अरे, नून तो या। लुगाई के चक्कर में हो गया। आज ना आया ना, तो बेचारे मजदूर बाट देख के चले जाएंगे उसकी। तो उस आदमी के न्यू ध्यान ना आवे कि मन्ने खेत में चा दे के आनी है। दूध और गेर दियो। के टोहवै इस फ्रिज में? चा में दूध गेरूंगी जीजी। यो मेरा ब्याह का आया फ्रिज है जिसमें तू हाथ मारण लाग रही है। जीजी, तम आए कद? मैं तो चाहे कद्दे आई हूँ, चाहे ऊपर ते प्रकट होई हूँ। तू बता ना, मेरी चीजां में हाथ मारण का घणा शौक है। धणी बीर कमाया करो। जीजी, कमाण में कौन सी कसर छोड़ राखी सै? अर फ्रिज में तो चा पाणी का दूध धरा हाँ। अगर कमाण में कसर ना छोड़ी ना तो तेरा लोग तै न्यू कहना, क्यों आड़े खा खा रपिये मांगै है? कह तेरा सुसरा नै, म्हारी हाड़ फुड़ाई की कमाई क्यों मांगो बाहण? कमाई कड़ै फिर थारी, कमाओ हो तो। तम न्यू बताओ, थारे धोरै रपिये लिए थे, के थारा हक कोनी बणता घर में रपिये देण का? ना बणता। हक तो जब बण्या करै, जब बूढ़े माँ बाप, उनकी सेवा करणी हो। अरे निठल्ले हांडण लाग रे, लट से लट से थम दो लोग लुगाई, इब थारे खातर भी हम रपिये देवां के? हाँ, थारा तो हक यो बणै है, साल भर में आओ, दो तीन गेहूं की बोरी ले जाओ, अर वे भी उतना पीसी जा, तो माँ धोरै पीसणा करवा के। माँ धोरै पीसणा करवाओ, तेरे धोरै कोनी करवाती ना, ना तेरे पे पिसवाती। अर कदे कोई जरूरत पड़े जिब तू बड़ी कह दे है, "जीजी बार त्योहार आवै है, रपिया की जरूरत है, रपिया दे दो।" जिब तन्नै शर्म ना आवै, भाज के तन्नै गेहूं के उलाणे दे दिए, तू भी नमक हराम है, घणी बढ़िया ना तू। मैं तो जीजी छक की घटिया हूँ, पर थारा घर बसा रही हूँ, अर इसमें कमा थारा नहीं, अपणा घर बसा रही। मैं अपणा घर अपणा दम पे बसा रही हूँ, समझ गई? मेरा धणी नौकरी लाग रहा, कमावै अर मैं भी कमाऊं हूँ। थार की तरियां कोनी, एक खुड्डा में रुल रही सै, दूसरा बेवड़ा है। उसनै कहती क्यों ना किमे, कमावै, पी पी दारू बोतल बरगा होंदा है। मैं तो घणी ए कह दूं, जै मेरी कोई मान ले तो। अर तमनै बेरा ही था, थारा देवर सरूती सा है, तो ब्याह ती पहला मुंह फूक द्यो, मैं ब्याही ए ना। तेरे घरक्यां नै बोल ना, के ढंग से देख पिछाण के क्यों ना ब्याह करया? जिब तो राजा दिखै था, चैन कड़े भांवै थे देण नै उननै। फिर सब किमे दिया था उननै अपणी आंख में। तो मेरी गलती, के दिया था? कमाता हो अर देख ते परख के ना, जरूरी था 6 महीना भीतर ब्याह करणा? देख्या क्यों ना 2-4 साल बरत के किसा है? ना कमाता नै तो भी हम अपणा कमा के खा रहे हाँ, चाहे खुद बस तो तेरा सुसरा नै दाब, रोक उसनै, उसनै न्यू कह, एक बेटा का चक्कर में दूसरा का घर ना उजाड़ै, ना जेल में पैर पिसवांदे ना देर नहीं लगाऊंगी। सुसरा थारा भी है वो, मेरा एकली का कोन्या। मेरा सुसरा जब है, जब वो मेरे खातर रुपया ले आओगा, समझ गई? अरे लोग लुगाइयां नै किमे बीमार हो जा तो दीपक रुपये दे दे, हाथ टूट जा तो दीपक रुपये दे दे, दारू कोन तो 100 रुपये गेर दे। ये काम है दोनों नै। तम ना कमाते, उनके बेटे कमाई मांगै है वो, और दूर हो लो, चाय बनाऊंगी मैं। बेटा की कमाई कोन्या, बहू की भी कमाई उसमें, समझ गई? देखी ना तू। अरे एक बात बता, अगर खेत का बाह हो, गेहूं बिके, बाजरा बिके, सरसों बिके, कड़ै जा रुपये? धर लेती होगी धड़ में, भूखा घर तारिया उनका भर देती होगी। जीजी, इल्जाम घालण तै पहला एक बार सोच तो लो कि तेरी शक्ल देख के ही इल्जाम घालूं मैं, झूठे इल्जाम कोन घालती बेबे। और 1.5 लाख रुपया दे दे, गिनता चली जाएंगी ना, आड़ै न्यू ही थारे टूक खाणे हराम करूंगी मैं तो। चाय बनावै ना, बणा, और ढंग का कप में घाल के ल्याइए, कदे आप बरगा कप लिया जिसी खुद सै। ठीक सै, घाल दूंगी। मेरे तो कर्म में लिख राखे हैं ये सुण। जब मेरा भी आदमी किते नौकरी करके कमाता होए ना, तो के थारे बरग्यां की सुणूं है। बाबू। हाँ भाई। रपिये तो के दिए, घर में रोला हो गया, इसा लागै है मैं इस घर का सूं ही कोन्या। भाई, के बतावां यार, मन्नै भी न्यू दिए थे कि यो दिखां किसे ढाल लाग गए जा काम सिर, लाग गए जा काम सिर। बाबू, सोचा तो न्यू ए सा, मन्नै भी या सोच के करया था, पर जो लुगाई आ रही सै ना बाबू, 1% भी काम की कोन्या। उसका दिमाग बेरा ना किसा है, पर एक काम कह्या करै, न्यू कह्या करै बुढ़ले कि जिसनै घर की सीख मिल जाए ना, अर माँ की सीख मिल जाए, वा किमे भी कर सकै है। अर वा सीख उसनै मिल रही सै। बात तो ठीक सै भाई, जिस छोरी नै घर का सहारा मिल जाए ना मायके का, हाँ, वो घर कदे तावळ ही बस्या ना करै, हाँ, वो बर्बाद होया करै। वो एक काम हो रहे हैं। उस टाइम पर तमनै मैं घर तै ताड़ दिया, कह दी, "भाई चल्या जा, बाहर रह के नै कमा के खा ले, कोई बात कोनी, या कुकर बसा ले तू।" बाबू, उस टाइम पर तलाक हो जा नै तो ठीक रह जाऊं, कम तै कम मेरे माँ बाप नै छोड़ के किते जाऊं तो कोनी यार मैं। भाई, हम तो जिस दिन ये सोचां थे कि दिखां घर बसे जा, बसे जा या बसाए ले, इसकै लाग रही थी बहू कै, मैं बाहर न रहूं, बाहर न रहूं, मान लो बाहर न रह के शांति तै टूक तो खा लोगे, रोला तो ना रहेगा। बाबू, कड़ै शांति हुआ? एक बात बता, आज थार में नौबत आ रही है, अर मैं थारे खातर नहीं खड़्या होया, तो मेरा के जीणा है? तो इस जिंदगी का फायदा भी कोन्या, इतना अच्छा मर जाए ना, तो आदमी ठीक रहे। तो भाई, उसके के घर में भाई कोन्या है? उसनै भी सोचनी चाहिए ये चीज तो। भाई भी सै, भाभी भी सै, हाँ, भतीजे भी सै, सारी चीज सै, पर दिमाग कोन्या बाबू, दिमाग सै माँ का है, वा जो चाहे कह दे है, वो चाल जे है, क्यों बाप सै कोन्या, इसके बाप का डर होया करै ना, वो बालक डरया करै। के बात होगी भाई, ये तो चालणे हैं, ये तो मुसीबत गला पड़ जा ना, जब उस तै पीछे नहीं हटया करै। पीछे? अरे या किसे की मानना कोनी मानना, बेरा सै। मैं पीछे ना हटदा भाई। एक बात सै, देख, मन्नै यो रिस्क ठा 1.5 लाख रुपया का तेरे ते दिए हैं, कमा के खाइए, ठीक सै। अर मेरी नै बदनामी ना करवा दिए, कदे न्यू कहें, तन्नै रुपये दिए 1.5 लाख, अर तन्नै खराब माटी करवाई, या बात ना करवा दिए बस। ना भाई, किसी बात करण लग रहा है? क्यों? मैं तेरे पे 1.5 लाख भी दूंगा, अर काम देखिए, उस तै भी डबल करके दिखाऊंगा। मन्नै 1.5 लाख कोन चाहिए, ठीक सै, वो 1.5 लाख तो तू तेरा काम चालू राख बस, तू गाम में नू हो जा, तू कमा के खाण लाग गया, अर सट्टे सट्टे तै थोड़ा दूर रहिए। भाई, ना डर, चिंता ना कर, बढ़िया काम चालेगा। अरे इब तो मन्ने दारू भी छोड़ दी जी, सट्टा का तो कड़ै नाम ले है तू। भाई, नू करके इसकी दुकान करवाई सै, दिखाया सूती ढाल अपना घर बसा ले, घर बसा ले। इतना विश्वास ना तो मन्ने विश्वास कोनी इस पे कती भी। नू ए बैठाया, कम से कम बैठा तो रहेगा, इस पर और तो काम हो कोनी, इसका सारे कमा खा ले। ठीक सै बाबू, यो कामयाब हो जा तो भी अच्छी बात है। उन 1.5 लाख का तो जुगाड़ मैं किते न किते और कर दूंगा। मेरे यार दोस्त हैं, उन तै कही थी, मैं भाई तम 1.5 लाख रुपये दे दे मन्ने साल एक खातर, हाँ मैं कह दूंगा बाबू ने उल्टे दे दिए रुपये। हाँ, ठीक सै। दिखा किसे ढाल यो रोला मिट जाए तो। हाँ, रोला मिटाणा खातर बाबू किमे न किमे तो करणा पड़ेगा, हनु के पार पड़े है। देख ले भाई संदीप, तेरे ऊपर अगला घर उजड़न ना हो रहा सै, और फिर भी इसना नू सोच के अगला दिखायो, बसाए ले, बसाए ले जी, रपिये दिए ना काढ के। अरे बाबू, एक बात और सै, कई जने कह दे हैं, नू ले रे, बहू तो जमींदारा करे सै, अर तेरा भाई सट्टे लांदा हांडे सै, हाँ, लोगां धोरै पड़्या रहे है। ये जी दुखी पावै सै मेरा ही बहुत घणा। अरे बाबू, थम भी संभाल्या करो घर ने भी अर खेत ने भी। भाई, अच्छा, संभालूं सूं, कितना करूं, कितने किसकी देही तोड़ूं, मन्ने भी शर्म आण लाग ज्या सै। इसने कोनी दिखता कि मैं कत्ता है मरूंगा बुढ़ापा में। बाबू, नू कहा करे, आदमी ने तो सोचनी पड़े है, चाहे 60 साल का हो जा, चाहे 100 साल का हो जा, बालक बुद्धि में कर दिया करे बालक तो गलती। मन्ने बाहर ने पंचायत में जिद्दे ठा लिए जाए, घर ने छोड़ते तो कोनी एक मिनट भी। चल ठीक सै। ठीक सै, ना टेंशन लो, इब अपने अच्छे दिन आवेंगे। हे भगवान, मैं तो पहला ही दुखी थी, इन धोरै 1.5 लाख रुपया लेके और यो मुकदमा मोल ले लिया। क्या हो गया? क्यां तै बरड़ान लाग रही है? माँ। गेर दे इसने तो कुरड़ी में गेर दे। बता, मैं क्यों आगी तू आड़ै, मैं झाड़ू ले आऊं और इसने सारे सामर सोर के घाल दूं तसले में। हाथां गेला थोड़ी ना पड़े है। यो हरा चारा खा ना लद रहे हैं। देखिए के भूंडा। माँ, कोई नहीं, ले आऊंगी झाड़ू। झाड़ू काढ्या ते के हो है माँ? अरे इसा बेटा है माँ तेरा, कति घर में झाड़ू मारण नै हो रहा है। अरे इसा ए उसके गैल बाबू हो रहा है, ना तो खुद किमे करे, अर ना उसने अच्छा लखण लावे। बाबू की अपनी इसी तिसी करावैगा, उसने क्या है दिन के भी ना छोड़े। एक बार लंका आ री घरां, वा बोलण तै डटती ना, उसके 1.5 लाख इसे लिए हैं, उसने 1.5 लाख तो उलाहने दे लिए होंगे। अर मैं पहले रोई थी तेरे बाबू ने, मैं कहा देख, आड़े तै ब्याज पै ठा ले, इस तै बढ़िया तै वो भुगत्या जागा, इस धोरै तू ना मंगावे, वो ए करके मान्या है। माँ, तने सुनी सै, अपने दुश्मन हो सै। जीजी तो वो काम कर रही है, मेरे ते तो कति गैल तै ही के उलाहने दे दिए। अरे तेरे ते तो गैल तै ही के, मेरा तो जाम है, मेरा के हक कोन्या, मेरे तै न्यू कह था तेरा था जब, इब तू के मांगे, तू न्यू बता मैं कित कुएं में पड़ूं, हैं? इसी बहू, इसी तोड़ तोड़ के जवाब दिया करे के कोई, मन्ने न्यू बता दो, किसे की तो शर्म राखणी चाहिए। अरे मैं सासू हूँ, तू तो चल फिर भी बराबर की है, कह लो सुन लो, हैं? इसा थोड़ी ना करना चाहिए वरण। माँ, मन्ने तो भतेरी कही थी, अर न्यू बता दो, आपां इनका के कोनी करते, कदे किसे चीज की जरूरत पड़े सै न, सारे घर ते पुचावां। हाँ, वगी जब न्यू घी न देखती हांडी जागी, हैं, नूणी भी बांध ले जा, देसी भी बांध ले जा, चून पिस रहा, चून भी बांध ले जा, या तो एक एक चीज न इतनी लभ है, हैं, और हम एक दो पीस्यां की कह द्यां, तो इसका चरड़ की छुट्टा ही ब्याह ब्याह करण लाग रही थी, मैं तो मस्यां ही गला छुटवा के आई हूँ रे न। माँ, फ्रिज ते ही कभी हाथ कोन लगाण दिया, बोली मेरा दूसर का ल्यायोड़ सै। ओ कह्या करते बड्डे छोटे, अपना घर है, रह के भरे। ओ म्हारा मन लागता है कोन्या, या जिस दिन ताईं आई उस दिन तो इसा लगा है, इसका तो घर सै अर हम बाहर के आ रहे हाँ। सही कहो। इसा जुल्म कर रही है। हम जो मेहनत करां हां ने, वा किसे ने कोना दिखती। अर जो नौकरी करके कमाई और कमाई है ना इनकी, वा सब ने दिखे सै। ए, मेरा कुत्ता क्या है दिन का हो ना, मैं किसे ने कोनी बोलण दूं, ठीक है? बाबू की भी भुगत ल्यूं, बेटा ढंग का होता है, बेटा है कोना क्या है दिन का, तो मैं के करूं? माँ, बेटा तो तेरा आँख भी कोनी खोले, किसने के कह दिया? तेरे और नसीब फोड़ दिए, मन्ने तो तेरा और दुख हो रहा है, साची बताऊं। और किसे का तो करूँ कि ना करूँ, तेरी ओड़ का भी न्यू हो जाए ना कि, और मैं तो न्यू कहूँ, बेबे, छोड़ छाड़ के तू भी जानती रह, बस। माँ, किसी बात करण लाग रहे हो? मैं तो भुगत लूंगी, मन्ने तो वाह बात सै सारी उम्र होगी, और इब तो भुगत रही हूँ, और आगे भुगत लूंगी। तू, तेरा तो गला छुटा है। इस नरक में तमने एकली ने क्यूकर छोड़ दूं? मने बेरा सै, जीजी तो थारी हूँ भी कोना, अर ना बाबू, या तो कदे होई ए कोन्या, मंजीता, या कदे होई ए कोन्या। इसने तो आंती ए तलो तार दिखाणे शुरू कर देते, बहू वाला एक भी फर्ज कोनी निभा रही अगली। देख, मन्ने तो इतना बेरा सै, मन्ने थारा सहारा सै अर तमने मेरा। मन्ने और किसे तै मतलब भी ना रह रहा। आदत पड़ गई इस घर में न्यूए रहण की। ठीक सै बेटी। चलो तुम। भला बखत कौन सा, जो बीत जा वो ही बढ़िया, पर म्हारा बढ़िया बेरा ना कदे आओगा। आ जा, मैं सामरूंगी ना गोबर का परछोड़ तू, मैं सामरूंगी आड़े का झाड़ू लेकर ना, फिर सारा तसला में घाल कर गेर जाएंगी आड़ा। यो हाथां तै उठेगा के, यो भूंडा छेर रख्या। आज तो 3 बजे लाइट आओगी, पाणी भी दे के आणा सै खेत में, अर माँ की भी तबीयत खराब हो रही सै, जे उन्हां ने गैल लेके जाऊँ तो, पर अपने घर का काम सै, करना तो पड़ेगा। के करना पड़ेगा? किमे जरूरत कोनी करण की, ठीक सै? ना जाइए, मैं भेज दूंगा किसे ने 400-500 रुपये दे के, आप लगा देगा। माँ की भी आसंग कोनी, अर तू उड़े एकली जाओगी के? अर रात हो जाएगी पाणी लगांदे लगांदे। श्याणा, इबे तो दुकान चाले भी ना सै, जै पहला जमींदारा छोड़ के बैठ जाओगे तो अपने के बचेगा? किसी बावली बात करण लाग रही, मैं तेरे ते जमींदारा छोड़न की कहूँ? अरे आज शाम रात हो जाएगी, इस चक्कर में कहूँ, दिन में हो तो लगा भी ल्यो थम पाणी। तम जमींदारा ही छोड़न की बात कर रहे हो, मजदूर लगाओगे? नू बताओ, मजदूरां ने के कोनी चाहिए? चा पाणी, रोटी सब्जी, और फिर ऊपर ते रुपये मांगेंगे वे अलग। 500 मजदूर कोन लागे, एक मजदूर जाके पाणी ला आओगा, ठीक सै? अर घणी है ना, ये दिमाग भी खराब करने की जरूरत ना है। आज पहला दिन सै दुकान का, इसे में चा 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 करने लग जा। ठीक सै, कोनी करती, भेज दियो मजदूर, पर इतना ध्यान राखियो, ये भी दारू दूरू का हाथ मत लगाइयो। अरे कोनी लाऊं, छोड़ दिए सारे काम, ठीक सै? चल, इब रोटी पाणी दे दे, सुबेरे का भूखा मरूं सूं मैं तो। आ जाओ। रोटी पुचाई भी कोन दुकान में। कोनी रही याद। कोनी रही याद। किसा धंधा पकड़ा के गया है बाबू, यो किसा चालदा ना? अर सही बात सै, चालदा होंदा तो क्यां खातर बेच के जांदा? 3 दिन हो गए, 1 किलो लाड्डू कोनी बिके सै। अर इसा वो कारीगर दिखे मने, सांझ नै आणा था, आया चौथी सांझ होगी, वो ना आवे। घणा करड़ा काम कर दिया, अड़जाए खड़े कर दिए, बाकी किते आण जोगे न किते जाण जोगे। मेरा तो सर और पाटण नै होया रहा इनका ढाई पढ़ाइयां देख के। अच्छा धंधा पकड़ा, मर गए रे। क्यूकर देखा जा, इनने भी धंधे चाल जा, तो हम के बावळे पूछां? ओह, कोई आ जा तो मैं तो इन्हें पकड़ा दूं। ढंग तो इसा लागे है, रामू तै करनी पड़ेगी बात। रामू तै बेच बाच के मैं तो निफरा में हूँ। राम राम रामू भाई। राम राम, राम राम। ओहो, वो थम तो मेरे ख्याल में 200 साल जियोगे। के बात है? बात के, थमने याद करूँ था मैं, आए जा, दिखा आए जा। ये समोसे 3-4 दिन तेरे दिखूं तो। अरे किसकी कड़े दुकानदारी संभलवा गया तेरे पे? एक समोसा कोनी बिक गया, आधी किलो लाडू कोनी बिके, 3 दिन हो गए मन्ने तो। भाई, न्यू काम कोन चाले, माल बनाना ही पड़ेगा और पुराना फेंकना ही पड़ेगा। किसी बात करना है रामू भाई, बगाना पड़ेगा? न्यूए पैसे लगाए थे के? तू तो बगाण का खूब जिक्रा करे सै, इतने रुपये बाफर कोन थे, ठीक है? अर जै इसा तन्ने अच्छी लाग या दुकानदारी, पकड़ा रुपये अर ले दुकान। ले लाख रुपये पकड़। लाख रुपये? 50,000 तन्ने माल खराब कर दिया यो सारा। भाई। तन्ने छोड़ा के है ना? छोड़ा के, बिक्या के है? अरे ये दुकानदारी ना चल, जिब्बे तन्ने मेरे चेपी। रुपये पूरे 1.5 लाख दे भाई। भाई, लाख रुपये ले ले, 50,000 रुपया तन्ने माल खराब कर दिया। चाहिए तो ले ले ना, हटा कर दे। चलो ठीक सै भाई, संभाल अपनी दुकानदारी। ठीक सै रामू भाई। भाई, मेरे 10 समोसे 50,000 मिल गए। अच्छा। दुकानदारी करोगे? चाला है भाई। ओह। अरे समोसे तो ले जाइए 10। बस भाई, तैं खा, तैं कमा। बालकां ने खुआ दिए। अरे बस, बालक पड़ गए बाड़ में। अच्छा, कर तो मौज कर। हाँ बाला। हाँ बेबे, ठीक सां। आए तू चक्कर ए ना मारती बाला। हाँ, छोरे ठीक सैं बेबे। हाँ, वो एक तो रहवै सै गुड़गाम में। हाँ, इब वो दूसरे ने भी दुकान कर ली आड़े, अपने देवसर मोड़ पे। ना, खूब सुथरा काम चाल रहा है बेबे, तेरी दया है। आ जा, मार जा गेड़ा, तू बाहण ने भूल गई। अच्छा, करूँगी तो मैं बात फिर। हाँ, मन्ने भी थोड़ा काम है। ठीक है बेबे। तेरी ताई बाला का फोन था। ताई ते बात करी जाइए, उसते बताई जाइए, एक छोरा बाहण लाग रहा है, अर एक छोरा सट्टे लगाण में लाग रहा है। के हो गया? दुकान पर कोई कोनी पाया, आधा घंटा ती खड़ा होके आया सूं। हाँ, फिर न्यू न्यू जा रहा होगा किते। माँ। दुकान पर जा भाई, तो कै दिन हो गए। इब तो इसी कोई घर में शिकायत का भी मौका ना देता, अगले भाई दारू दपाड़ू पी का आवे है। माँ, मन्ने सोहनी तरिया बोल रहा है सबने। मन्ने भी लगे था, इसा ऐसे कुछ है, पर इसा कुछ सै कोन्या, जिसा वो दिखाण लाग रहा सै। लो जी, देखा, दुकान पर बैठा होगा, वो हाथ बखत लिया था। पर तू उरे की ढाल बैठा है? भाई, दुकान ले लिया। दुकान, वो कित गया संदीप? वो तो लाख रुपए में बेच गया। बेच गया? बेच गया। तेरा दिमाग तो ठीक सै, के कहण लाग रहा है? भाई, वो तो लाख रुपए में दे गया और अपना गया मंदिर के नहीं। के कह, लाख रुपया में बेच गया? और तन्ने मेरे तै पूछी भी कोन्या। डेढ़ में तो मन्ने तेरे पै ली थी, और तन्ने वो लाख रुपया में सुलटा दिया है। अपने तो 50 भी बचे थे, अपन तो डेढ़ में दी थी, 50 बचे थे, लाख में दे दी। हाँ, तेरा काम में यो सै। वो गया कित सै सत्यानाशी, नू तो बता दे। तो भाई, नू गया, नू मंदिर कने। मंदिर कने? ये छोरे ने तो खून पी लिया। ले भाई, तेरे तै के कहूँ जी, खुद का सिक्का खोटा हो, दूसरे तै के उलाहना दूँ। भाई, इसी कोई बात ना है। इब तो सोहनी तरिया तै काम करे है, तड़के नहा धो के ना और अपना रोटी बंधवा के दुकान पर चला जा है। बल्कि कई बार न्यू कह दूँ ना, भाई आज बनी ना है, मैं दुकान पर पहुँचा आऊँगी, जब भी न्यू कहेगा ना माँ, चिंता ना करे तू, मैं आप ले जाऊँगा आके ना। इसी तरह होना चाहिए। न्यू न्यू जा रहा होगा किते, दुकान पर तो उड़े रहो है सारा दिन। माँ, मैं जिद कहण लाग रहा, आधा घंटा थी कोई आदमी कोन था, वो एकला एक रामू, रामू सै, वो बैठा देख्या मन्ने, वो ही बेचण लाग रहा सौदा, वो ही रुपये गोज में घालण लाग रहा, सारे काम वो ही करण लाग रहा। मैं पागल थोड़ी सूं माँ। पर माँ, एक बात लगा है, उसने धोखा दे दिया ना, तो देख ले माँ, खरड़ा काम हो जाएगा। क्यों? इस लुगाई तै ऊपर होके मैंने रुपये दिए थे, उसका काम चालू करवाया था। क्यों? मेरा भाई कामयाब हो जाए, पर नू ना माँ, मेरी बेइज्जती नहीं हो जाए। अरे तू तो हाथ पाँव जोड़ के बेइज्जती तो होवेगी, फाइनल हो रही है बात तो। नू डरया तो क्यों है? क्यों कालजे ने कुटर कुटर करो हो? माँ, क्यों बात ने बढ़ा रहे हो? उरा परा जा भी सके सै आदमी, जरूरी थोड़ी है। तो सामान सुमान लेने चला गया होगा किंघे ने। अत्ता है ना, हरदम उल्टी बात ना करया कर, ठीक सै? मैं तो खाली ना, जब तई उखली और मूसली इकट्ठी ना होनी, तो ना कुछ बीच में खुटा कोन्या, तो इन दोनों की जोड़ी भी ठीक मिल रही है। राम मिलाई जोड़ी, काना एक घोड़ी। दोनों एक से हो थम, इतनी मेर ना लिया कर बेबे तेरे धणी की, थोड़ा बहुत देख भी लिया कर। इसमें मेर लेण की कौन सी बात सै? तने बेरा सै आरजू खूब ताऊं के ठीक ठाक काम करा करता इब तई। वाह, कड़े फिर वो दोनों? क्यों कोन जोड़ा? ये जब हो जाएगा बेटी, जब इतना क्यों तरारा ठा री है? माँ, थमने भी बेरा उस बात का, मन्ने भी बेरा, अब फर्क कितना, मैं थारा मुंह पे कह दूं, और थार में हिम्मत कोनी इतनी बोलण की। कोनी कमा सकता, कोनी कमा राख्या रुपया। माँ, या बात तो बवा दिया रुपया पानी की ढाला। साची कहण लागी दिखे, इसा ढंग लागे है, मैं गैल ते दुकान ने दे गया दिखे वो, किते किमे न किमे कार्रवाई। दुकान ने दे गया था के हमने ना बेरा पट्टा है? तेरा बाबू भी तो संभाला है। बाबू भी संभाल। जावे कित का दुकान ने दे के, घर ने तो आवे। बेरा कोनी गया कड़े सै। आस इतना था पाई है। तन्ने बेरा कोनी बेबे, वो किस माटी का बन रहा है, तेरा कोन समझ में आवे, समझी? जीजी, तम किसी बात करण लाग रहे सो? इब वे पहले जिसे ना रहे, बदल गए। उनका काम अच्छा भला चाल रहा सै, अर पहले तो बहुत बदलाव आ रहा सै उनमें। अर वे जिसे भी सै, मन्ने उनकी गैल अपनी जिंदगी काटनी सै, मन्ने और किसे ते कोई मतलब ना सै। बेबे, उसके ब्याह यारी ते तेरा धणी रहवेगा वो, नू तो सै कोन्या के वो हर दूसरे दिन बदल जाएगा। और तू ए जिंदगी काटेगी, ना हमने तेरा धणी का काम ते मतलब, ना थारी जिंदगी ते मतलब, ना थारी गृहस्थी ते मतलब, हमने अपने रुपया ते मतलब है। इसने अपने पैसा ते मतलब है। इसके भामें कोई मरो, कोई जियो, कोई धरती पर रहो, ना रहो, इसका कोई फर्क ना। तो अगली जब इतनी बोलण लाग रही, तो फिर कहते क्यों ना, ले दे दे रुपये, अच्छा काम चाल रहा है थारा तो। हाँ, तो फिर दे देंगे, दे देंगे। अरे, के जुल्म हो गए वरण, एकदम तो सरसम हथेली पे थोड़ी ना हरी हो है। जब म्हार पर रुपये लेके थमने सिरसम हरी कर ली, तो थम ना करके दे सकते? नीत की तो देखी थी, पर इसी माड़ी नीत की नहीं देखी मैंने कोई भी, जिसी तू है। घर के तो मन्ने भी देखे थे माँ, पर इसे ना देखे जो एक हांडी में दो पेट कर। बेबे, इसने किसे तै मतलब कोन्या, इसने अपने पीसा तै मतलब है। या कदी किसी की होई हो तो होएगी। एक तो माँ तमीज में होके बात कर ले, जिसकी होणा उसकी हो रही हूँ। इब सारा गाम की कुकर होके बैठ जाऊं, एक आदमी खातर ही कमाया जा है, समझे? सबका पेट पालन का ठेका ना ले राख्या। आ जा, बनी जा, जा रख ले। रहन दो ना, खुद का तो कुछ बोलना बस की कोनी, आ जा, आ जा। बोलने पाछे के पीसे मिल जाएंगे बेबे, पीसे तो हिसाब ते मिल लेंगे। तू कितनी ए कां कां कर ले। जब ताई हूँ एक बार भी प्यार तै पूछी है, एक बार भी समझाने की कोशिश करी, कुछ बताया है? तू प्यार तै बोल रहा है। थारे लखण तो बड्डी हूँ। कम से कम मन्नै न्यू देख ले भाई, मेरी माँ बरोबर है। माँ बरोबर है कोनी, माँ तो सै, पर मैं न्यू देखूं, माँ वा है किसकी? तन्नै भी सोचणा चाहिए आरजू, यो घर तेरा भी है बेटी। न्यू कोन्या अक ले भाई सारी लाग लपेट म्हारे है, दुख सुख में अपणे काम आया करै। अपणे काम आया करै माँ, दुख सुख में मानूं मैं, पर दुख सुख भी तो माँ हिसाब का होणा चाहिए। जिस आदमी नै सुख का बेरा ना, दुख का बेरा ना, पीण पीण का बेरा, दिन रात पीवै है अर अपणे पड़ जाए, पीवै अर पड़ जाए, उसके खातर माँ 1.5 लाख रुपया बहुत वो है। न्यू बता दे ना, कमाया कितनी मुश्किल तै जा है। कै महीने की तनख्वाह जोड़ राखी थी, घसड़ देसी दे दी। अर देख मंजीता, जब वो पाणी में बवाया ना, तो तू जिम्मेदार होगी, चाहे किते तै भी दे, तू रुपया देगी, मन्नै मतलब ना है। जीजी, ये दो जोड़े हाथ, तम जाओ भीतर, तमने थारे रुपये मिल जाएंगे। दो कौन सी, मेरी ओड़ तै पांचू जोड़ ले। तू तो पांच साल के जुड़वा दे भरण। तेरा क्या, क्यां तै इतनी वो कर रही है मन माड़ा, बता। देख, जो होगी वा देखी जाएगी। उसनै है ना, मैं अपणी खेती बाड़ी में दाऊं खुश थी, वा भी छुटवा के, अर उसने मेरी कसम तो ही खाई थी कि मैं आज पाछै इसा कोई काम ना करूं। तन्नै न्यू थोड़ी ना बेरा था, अर के बेरा है इब्बे, सही बात का कुण सा बेरा पट गया? बैरण घर तक कहाणी मंड राखी है। हैं, उसने आके किमे कह दी, तमने सुण ली। अगली की तो आदत सै भौंकण की, बता, या चुप रही है, कै दिन हो गए इसनै आई नै, इसकै टेट बजी भी नहीं पड़ती। मैं तो न्यूए चाहूँ हूँ कि इनकी कही होड़ सारी बात झूठी पावै, पर जै माँ कुछ भी साचा पाग्या ना, तो मैं मर जाऊंगी। अलबत्त बेबे, मेरी औलाद नै कमी है, ठीक है। यो एक तो इसा रांड का गुलाम होया है, यो तो बोलै ही कोन्या। अर एक वो अणसुच्चा, वो क्याहे दीन का भी कोन्या। मेरा दाऊं बेड़ा गर्क कर दिया इननै। ना मैं किसे नै बोलण जोगी, ना किसे की सुणन जोगी। मन्नै देखै ना, मैं अपणा जी जवासा कित रहूं। मेरी जान नै पंगे हो रहे हैं। न्यू जाऊं तो कुआं अर न्यू जाऊं तो जेरा। माँ, तूने एक बार भी न्यू ना सोची कि बाबू ने कर्जा ठा के तेरे तै रुपये दिए हैं, उनके भाई भाभी जिसे हैं, वे अच्छी ढाल जाणै हैं। तो घरां तो आ लेण दे, इब क्यूं इतना माड़ा मन कर रही है, क्यूं टसवे बावै है? अलबत्त बताऊं, ये है ना, जो यो घर में राणी गहन हो है ना, यो बलार में कोन्या होता, किमे न किमे पवाड़ा तो होगा। जा कर ले काम। करूँ सूं माँ। के काम कर ले, इसे में टूट जा गोडे, कड़ै काम हो थे। काम का तो रोणा हो रहा है ना, दुनिया बसै है ढंग तै, म्हारै बेरा ना के बिजली पड़ रही है। ले भाई, आज देखां प्रदीप तेरी मरोड़। मरोड़ तो तेरी काढणी है आज। काढ दे ताए। देख भाई, अर चाल, चाल। ला भाई, सीधी 6000 की चाल अपणी। देख ले, कोनी तेरी चाल कामयाब कोनी। चाल तो कामयाब सै। 2000 ठा ले पाछे। ले तो बाप डबल ले मारया करां। 12 की। 12 की है तो भाई, या ले 50,000 ले सीधे। प्रदीप, आज सारे हार के जागा के? सारे तै हार के जागा, छोटा मुंह करके जागा आज। अरे जा रे फद्दू, तेरे बरगा नै घणा नै देखूं सूं मैं। जा, आपां डटांगे के? ले, 50 अपने, आगे आ जा। ला, पूरे 1 लाख रुपये। लाख हो गए? हाँ। तो भाई अपने नुक्के नू सै। तू टेक के टेकेगा। शो कर दे भाई, चल। अरे वो म्हारला रिंगट देख्या है संदीप? ना तो कोई संदीप कोनी देख्या मन्नै तो। कोनी देख्या? ना तो। कित चल गया भाई? संदीप देख्या था के भाई? देख्या था, वो ताश खेल रहा था उसकी दुकान में तीन पत्ती। किस प्रदीप आली में? हाँ, इब्बे ही गया है। अच्छा, ठीक सै भाई। ओड़े खेल रहा ताश। अच्छा बात भाई। ले। बस ये थे के? देख, यो तो ले गोला। अर यो इक्का। आग लागे रे। अर यो एक और इक्का ले। बस के, लिकड़ गई हवा इबे। अरे हवा तो मैं काढूंगा। थमनै यो ए काम सै, यो ए काम सै, यो ए काम सै सारियां नै। अरे तू कित बैठाया था तू? ये काम करना है, देख तू भी उरे। मैं बनाऊंगा तुमने जुआरी। अरे, आगे ले, मर, आगे ले। ए, शेरावत, तन्ने मैं बनाऊंगा जुआरी। आगे ने डिग ले, सर, सर। बाबू। मन्ने तमाशा दिखवाऊं रे। सारे देखण। आगे, इब शर्म आओ से। बेटी, ये सारी घास घूस पाड़ दे, इतना देख, वो उन्होंने भी रह रहा एक पेड़ा। चूल्हे आगे अच्छी ना होया करे, दलद्दर होया करे। ले आज इसकी भी माटी बेकर ना, थोड़ी ही चूल्हे ने भी लीप दूं। कई दिन हो गए, सबके माड़े खंड्या मंड्या रख्या है। माँ, पाड़े दिया बस सारा। बेबे, नू पाड़े तो क्यों है? जिसे मारे लखणे ढूंढ में घासे बोएंगे। जीजी, घर तो थारा भी सै, के म्हारा एकला का सै? घास जा। बेबे, फिलहाल तो मैं अपना घर छोड़ के आ रही हूँ। यो घर मेरा जद होगा, जद दो हिस्से हो जाएंगे, ठीक सै ना माँ? अर इबे तो तू संभाला है, तो तेरा ढूंढ में देख घास बूरी कोड ओड़। हालांकि घर में घास बूणी अशुभ हो है, पर घर में आदमी इसे रहे हैं, घास तो बुआएंगे, कोई दिन माड़ा झुंडे ना खड़े हो जाएंगे। आगे मर ले, डिग ले सैड़ सैड़, ना तन्ने मैं धरूंगा आज ठा के। बाबू, मैं के खेलूं? अरे अच्छा, और कौन खेले था? वो खेलणिया चला गया था। खेलणिया? मैं तो बैठ गया था 2 मिनट में। अच्छा। क्या संभालूं था उसके? मैं इन में बैठूं सारी हाण, ये देखूं मैं कौन खेले सै, कौन कित जा सै। और भीतर न बैठ, पहले भीतर न बैठ। चल। इतना भूंडा क्यों बोल रहा है बेटी? अपने होके अपने के बारे में इतना भूंडा नहीं बोल्या करते। समझ जा किमे। हाँ जीजी, घर परिवार बांध के रखना चाहिए। आगे न मर ले, उरे खड़्या ही बे। अरे, सीधी शर्म नहीं आंदी। आगे न डिग ले। के हो गया? ये देख ले तेरा लाल। के करया है? खुलवाई थी दुकान, बेचे है उसने सारे सामान ने। और हैं? अरे, कर दी ना साची लोगां की। हैं? खा गया ना, खा गया। हमने और खा ले। मैं कोनी खेलूं था। हैं? अरे, इतनी झूठ बोल रहा है। कौन खेला था, न्यू बता दे फिर। अरे, क्यों जीण देता तू हमने, क्या तरह जीण देता तू? क्यों गैल लाग री है? तू तो जिंदगी जीवे थी, तन्ने तो विश्वास था तेरा धणी पे। ए, डट जा ना आरजू। के डट जा, ठीक है या? साची बोल्या करती आ, कोन्या यो विश्वास करण जोगा। अरे छोरा, इतनी भी ना सोची रे, रे तेरी बहू खेतां में पड़ी रहे, रे तेरी माँ खेतां में पड़ी रहे, तन्ने एक बार भी न्यू नहीं सोची, अक इन गेल्या के बनेगी। मेरे थारा भाई की पूजा है रुपये सट्टा में। दे दो 1.5-1.5 लाख रुपये कमा कमा के, नहीं भर दो इसका भोबा। और 1.5 लाख। सारा के मुंह बना दिए तन्ने, जीना हराम कर दिया। किसे ने मुंह दिखाण जोगे नहीं छोड़े। अरे इसी औलाद तो बढ़िया ना होता ना तुझे बढ़िया था। कित पड़ेगा? सर। कित पड़ेगा? था मैं। कित पड़ेगा? हैं? या उम्मीद कोनी थी मन्ने थारती कि तम इसा करोगे। उम्मीद तो बेरा ना किस ने किसी होया करे, किस तो होया करे, पर उम्मीद भी सच्ची होनी चाहिए, आदमी की परख होनी चाहिए, जो तन्ने कोनी। अरे, के करया तन्ने यो, हैं? तेरे तै कितना समझाया था, कितना तेरे तै कै बार कही थी, भाई, आराम तै कमा ले, खा ले। अरे। और मैं ना नाटी थी, मखा मत ना इसकी दुकान अड़े खुलवाओ, यो किते नहीं पूरी गेर है। लिया आया, ले दीपक। वो रपिये तो मैं जो ला रखे थे इन जुआ में, ठा लिया सारे। हम तो ठा लिया, इन्हें लिकड़न देगा के कोई घर तो बाहर नहीं वो। हम इन्हें रहण देंगे जब ना। घर तो जी लिकड़ेगा जी, ना कोई रखेगा उरे। ईब काढूं ना धक्के मार के उरे ते। अरे मेरी तो बहू अच्छी है, कम दम छोरा की तरियां गैल लाग के कमावे तो है, तेरा के कर लिया? अरे इसी औलाद तो बांझ रह ले लुगाई बापड़ी। माँ। मेरा हाथ ना लावे। मन्ने कोना सुणना कुछ भी। ये बोलो, ले मेरे थारा भाई की। ये तो मन्ने कोनी चाहिए। हाँ, इसका जो मांगा सै ना, वो कर्जा तार दो। मेरे तो घर के थे रपिये थे, कोई बात कोनी। पर भाई, तन्ने विश्वास तो तू अपने रपिया ने ले जा, तेरी जान ने साके हो रहे हैं, अपने रपिये राख तू। माँ, बात साके की कोनी, बात सच की। मन्ने तेरे तो उस दिन भी कही थी, थमने लोग लुगाइयां जरूरत होती ना, ल्या दूं और, पर तन्ने रपिये किस खातर मंगवाए? तन्ने परख कोनी के अपनी औलाद की? और ये रपिये तार देगा बाबू जिसका कर्जा तारना, पर माँ जिंदगी में आज के बाद देवर खातर रपिये म्हारे पे नहीं है। सीधी बताऊं तन्ने, देख, चाहे बुरा मान, चाहे भला मान। अरे बड़का के बात सुन ले, यो मन्ने दिखना नहीं चाहिए एड़ा। जड़ा मैं एक का सब्र कर रही हूँ ना, उड़े दूसरे का भी कर लूंगी। ठीक है। अरे या बहू बेचारी गरीब घर की, तन्ने इसकी क्या हालत कर रखी है, कम से कम इसके बारे में सोच लेता, मेरे बारे में ना सोचता, बाबू के बारे में ना सोचता। अरे इसने फिर भी कदे शिकायत नहीं करी, जब भी न्यू करती, कोई बात ना माँ, समझ जाएगा, समझ जाएगा। इन्हें कोन्या दिखे किमे भी, इसने बस ये नशे और ये जुआ दिखे सै। हाँ, आंधे आगे रो। पाछे इसने ना शर्म घरक्यां की, ना और क्यां की शर्म। आंधे आगे रो और अपने नैण खोवै। हाथ ना लगावै मेरे आड़े तै। ना माफी मुफी कोई, के माफी तेरी? तेरा यो इलाज सै, घर तै बाहर हो ले। अरे दिख भी ना जाइए, जा असली हो तो। असल जा तू न्यू मानता हो ना, मैं असली हूँ। नूना आ जा और जा उन्ने धोरे रहिए। हाँ भाई। और यार भाई, चला के ले। उन्ने धोरे जा, उठे खाइए पिए, उठे रह। दिखा के एक दिन राखे तने भाई। बस। अगर ये सारे सब अपने नसीबां के खेल हो हैं। चुप हो जा। अक्ल ठिकाणा आओगी ना। कमाणा में कसर कोनी छोड़ी। अरे, ये तो काला बळद की ढाल कमाई सै बेचारी। खेत भी कमाया, घर भी कमाया, सारे काम करे सै। हम दोनों तो लिकड़े थे कि बाहर नौकरी कर लेंगे, थारी सेवा भी इसने करी सै, सारे काम करे हैं। तो हमने तो फर्ज भी ना निभाया थारा। कोई बात नहीं भाई। ठीक सै बेबे, बस।